جاؤ بچوں ریڈی، خزانہ آ گیا، اچھی پیاری باتوں کا پھر زمانہ آ گیا، ندیم سیکھے اور دنیا کو سکھلائے۔ الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی سید المرسلین، اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ الصلاة والسلام علیکہ یا رسول اللہ، وعلی آلکہ واصحابکہ یا حبیب اللہ، الصلاة والسلام علیکہ یا نبی اللہ، وعلی آلکہ واصحابکہ یا نور اللہ۔ ہمارے پیارے نبی اللہ پاک کے صلی اللہ علیہ وسلم کا فرمان عالی شان ہے، بے شک تمہارا مجھ پر درود پاک پڑھنا تمہارے گناہوں کے لیے مغفرت ہے۔ صلو علی الحبیب صلی اللہ علیہ محمد صلی اللہ علیہ وسلم۔ پیارے پیارے بچوں، کیسے ہیں آپ لوگ؟ ہمارے ساتھ ہوتے ہیں چند سیگمنٹ، جیسے کہ ایک سیگمنٹ ہوتا ہے بچوں کی محفلیں، اور پھر ایک سیگمنٹ ہوتا ہے ہمارا مدرسۃ المدینہ آن لائن، اور ایک سیگمنٹ ہوتا ہے ہمارا تیزی دکھائیے، تیزی، اور ہمارے ساتھ ہوتی ہیں دو ٹیمیں، دائیں جانب ٹیم ہے ٹیم، بائیں جانب بی کی آواز کم آ رہی ہے، کون سی ٹیم جیتے گی؟ کل کا مقابلہ کس نے جیتا تھا؟ ٹیم برابر ہو گیا تھا۔ جی ہاں، یہ بھی یاد رکھنا ہے، تو جلدی آپ بچے بھی پروگرام کا حصہ بن جائیے، اور آج آپ نے بتانا ہے کون سی ٹیم جیتے گی، ٹیم اے جیتے گی یا ٹیم بی؟ آپ کو کیا لگ رہا ہے؟ ٹیم اے میں زیادہ جوش ہے، لیکن جوش میں بھی رہنا ہے اور ہوش میں بھی رہنا ہے۔ اور آج میں آپ بچوں سے ایک سوال کرنے لگا ہوں، اور سوال یہ ہے، یہ بتائیے قرآن پاک کا دل کس سورت کو کہا جاتا ہے؟ قرآن کریم کا دل کس سورت کو کہا جاتا ہے؟ اور قاری صاحب جو آپ کو سبق پڑھائیں گے وہ بھی آپ سنا سکتے ہیں، مدنی قاعدے میں آپ کا سبق ہے، یا جو قاعدہ آپ پڑھتے ہیں وہاں آپ کا سبق ہے، یا قرآن پاک کی کسی سورت پہ سبق ہے، جس آیت پہ سبق ہے تو وہ آپ سنا سکتے ہیں، یا جو آپ کا دل چاہ رہا ہے کہ ہم یہ سورت سنائیں گے، ٹھیک ہے، سنا سکتے ہیں۔ حدر میں بھی سنا سکتے ہیں، ہاتھ نیچے کر لیجئے، حدر میں بھی سنا سکتے ہیں، ترتیل میں بھی سنا سکتے ہیں، تدویر میں بھی سنا سکتے ہیں۔ اب دیکھنا یہ ہے جو گھر پہ بچے بیٹھے ہوئے ہیں، کس انداز سے کس کا پروگرام ہے؟ کس کا پروگرام ہے؟ ادھر آ جائیے خضر بھائی، جی مائک دے دیں، کس کا پروگرام ہے؟ مائک جلدی سے لے کر آئیے، جلدی، فاسٹ۔ جی کس کا پروگرام ہے؟ دادا دادی اور نانا نانی ابو ممی بچے اور بچیوں کا؟ بچوں کا بھی اچھا چلے جی، گلی والوں کا؟ گلی والا کو بھی، رشتہ داروں کا ہے؟ سب کا پروگرام؟ ماموں کا نہیں دیا؟ ماموں کا نہیں ہے؟ ماموں کا بھی ہے، ماموں کے بچوں کا؟ بچے نہیں ہیں۔ اچھا، ماموں کے بچے نہیں ہیں، چلیں جی، ماموں کے بچوں کا ہی پروگرام ہے۔ اچھا جی، پروگرام میں کیا ہوتا ہے ذرا میں چاہوں گا آپ ذرا بتا دیں کیا ہوتا ہے پروگرام میں؟ میں نے بھی کچھ باتیں بتائی ہیں، کچھ باتیں آپ بتا دیں، پھر ہم پہلے ادھر دیکھ کر، آپ جیسے ناظرین کو بتا رہے ہیں، میں مائک پکڑتا ہوں، ذرا آپ بتا دیں ناظرین، اس میں یہ ہوتا ہے، یہ آپ نے دیکھنا ہے، دوسروں کو بھی دکھانا ہے، جلدی کال کیجئے، کس طرح بتائیں گے؟ جلدی سے، ذرا جوش میں آئے، ہاتھ پھر پیچھے باندھ لیے، ہاتھ پتہ نہیں کیوں پیچھے باندھتے ہیں، ہاتھ آگے باندھتے ہیں، جی نعت پڑھتے زور سے، جوش میں، جیسے بچے انٹرو دیتے ہیں بچوں کی شام میں، جیسے ابھی ہم نے دیا، اس قسم کا نا جوش کے ساتھ آواز نکلے، اوپر سے آنی چاہیے آواز، ٹھیک ہے؟ چلیں بھائی، خضر بھائی بتائیے کیا ہوتا ہے آپ کے پروگرام میں؟ نعت پڑھتے ہیں اور بس یہ آپ نے کہا ہمارا پروگرام، اور آپ کو پتہ نہیں چل رہا ہے، اور گفٹ لے کے جاتے ہیں۔ اچھا آواز نکال کے ہنسنا نہیں، آواز نکال کے گفٹ لے کے جاتے ہیں، گفٹ آپ کو فوراً یاد آ گیا کہ گفٹ لے کے جاتے ہیں، اور بتائیے اور کیا ہوتا ہے؟ آپ یاد کر کے بھول رہے ہیں۔ قرآن پڑھ کے جاتے ہیں، ماشاءاللہ، آرام سے، ماشاءاللہ، اور آستینیں نیچے کر کے بیٹھتے ہیں، ادھر بیٹھی آئیے، آستینیں نیچے کر کے، یا آستینیں چڑھانے ہیں کہ کیا ہے؟ ٹھیک ہے، آستینیں کھانا کھاتے وقت آپ چڑھا لیں، تاکہ ابھی کھانا تو نہیں کھا رہا، ابھی پروگرام میں قرآن پاک پڑھا جائے گا، تو اچھے انداز سے آپ بچوں نے پروگرام میں شامل رہنا ہے۔ تو شروع کرنے جا رہے ہیں اپنا پہلا مرحلہ، پہلا سیگمنٹ، جس سیگمنٹ کا نام بتائیں گے ہماری قاری اعجاز صاحب، جس سیگمنٹ کا نام ہے مدرسۃ المدینہ آن لائن۔ سبحان اللہ۔ سیکھے اور دنیا کو سکھلائے۔
बढ़ रहे हैं अपने कारी साहब की तरफ। जी कारी साहब, कहाँ शुरू करेंगे, कहाँ तक पहुंचे बताइए। और जल्दी जल्दी बच्चों आप शामिल हो जाइए, अभी कुरान पाक पढ़ा जाएगा, सबक पढ़ना है, सबक के बाद कुछ बातें आपसे करेंगे हमारे इस्लाम, और फिर चैलेंजेस वगैरह की जानिब बढ़ेंगे। जी हाँ, तो प्यारे बच्चों और मदनी चैनल के नाजरीन, जो हमें छोटे भी देख रहे हैं, बच्चे भी देख रहे हैं, बच्चियां भी देख रही हैं, बड़े भी देख रहे हैं और बुजुर्ग भी देख रहे हैं, सब देख रहे हैं, ये सब का प्रोग्राम है। क्यों ना, क्योंकि कुरान पाक सबको सीखना है, सबको समझना है और सबको पढ़ना भी है, क्योंकि जब कुरान पाक पढ़ना आएगा तो हमारी नमाज दुरुस्त हो जाएगी। ठीक है प्यारे बच्चों और मदनी चैनल के नाज़रीन, तो कुरान पाक दुरुस्त पढ़ना है ताकि हमारी नमाज दुरुस्त हो जाए, और कुरान पाक इसलिए भी दुरुस्त पढ़ना है रब राज़ी हो जाए। रब राज़ी हो जाएगा तो हमारा बेड़ा पार हो जाएगा। तो आइए अपने पहले सेगमेंट की तरफ बढ़ते हैं, जिसका नाम है तवज्जो के साथ सुनना। तो तवज्जो के साथ सुनना है आज सूरतुल गाशिया, उसकी हम आयत नंबर 8, 9, 10, 11 ये 4 आयतें तवज्जो के साथ पहले सुनेंगे और फिर उनको समझने की कोशिश करेंगे, और यहाँ मौजूद बच्चे भी पढ़ेंगे हमारे साथ, और आप लोगों ने भी पढ़ना है और उसको फिर सुनाना है। यहाँ भी मौजूद बच्चे ये भी सुनाएंगे, और प्यारे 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 बच्चों और मदनी चैनल के नाज़रीन, आप भी कोशिश किया करें ये जो सबक हो वो सुनाएं, या अगला सबक, पिछला सबक, उसको सुनाने की कोशिश करें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, वुजूहुन यौमइज़िन नाइमह लिसअयिहा रादियह फी जन्नतिन आलियह ला तस्मउ फीहा लागियह। जी अब कारी साहब इंशाअल्लाह ताला आपको ये आयत मुबारक समझाएंगे। आपने बोर्ड पे तवज्जो रखनी है, कारी साहब की स्टिक की जानिब तवज्जो रखनी है, जो हर्फ जो लफ्ज़ आपको बताया जा रहा है आपने उधर तवज्जो रखनी है। अगर तवज्जो रखेंगे तो इंशाअल्लाह समझ जाएंगे। हो सकता है तवज्जो रखें लेकिन थोड़ा बहुत तो समझ में आएगा, बाद आगे का सबक होता है बोलता है नहीं समझ में आ रहा, लेकिन थोड़ा तवज्जो तो रखें। आप किसी चीज़ को देखेंगे तो कुछ ना कुछ जहन में बैठ जाएगा, देखने से जहन में बैठता है, सुनने से जहन में बैठता है, और जब आप उस जगह पहुंचते हैं तो बाज़ ऐसी चीज़ें होती हैं कि बोला नहीं जाता, लेकिन फिर भी जो है बच्चे देखने से सीखते हैं, देखने से सीखते हैं। तो आइए सीखने का मरहला है, कारी साहब इंशाल्लाह आपको पढ़ाएंगे। जी हाँ, तो प्यारे बच्चों, कतरा कतरा दरिया बनता है मदनी चैनल के नाज़रीन। तो आप रोज़ाना थोड़ा थोड़ा भी समझ रहे हैं तो हम आगे बढ़ रहे हैं, चाहे वो एक हर्फ क्यों ना हो, हम एक हर्फ लेके बढ़ेंगे, नेक्स्ट डे 2 हर्फ हो जाएंगे, और फिर इस तरह बढ़ते बढ़ते 3, 4, और इंशाअल्लाह एक वक्त आएगा हमारा पूरा कुरान पाक बेहतर हो जाएगा। तो आइए बढ़ते हैं सबक की तरफ। तो उससे पहले कुरान पाक जब भी शुरू करना है उससे पहले क्या पढ़ना है? तावुज़ और तस्मिया। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, वुजूहुन, जी हाँ प्यारे बच्चों, जब कभी वाव आ जाता है, पेश आ जाता है, तो उसको होठों की गोलाई से अदा करते हैं और जीम की अदायगी क्लियर रखेंगे। इसको चे से नहीं बदलें, यानी चे उर्दू में होता है, अरबी में चे नहीं होता। वुजूहुन, जी हाँ, यहाँ तनवीन के बाद प्यारे बच्चों देखिए यहाँ या आ गया। जब कभी नून साइन तनवीन के बाद उर्फ़ अरमलून में से या, वाव, मीम, नून ये 4 उर्फ़ आए तो इदगाम माल गुन्ना, गुन्ने के साथ इदगाम, और लाम और रा आए तो बगैर गुन्ने के इदगाम। तो यहाँ गुन्ने के साथ इदगाम करेंगे एक अलिफ का। यौमइज़िन नाइमह, माशाअल्लाह, वाउलीन को नरमी से अदा करेंगे, हमजा को तहकीक के साथ खूब वाज़े करके अदा करेंगे। यहाँ देखिए प्यारे बच्चों, ज़ाल की अदायगी क्लियर रखनी है। अब यहाँ पर भी देखिए ज़ाल के नीचे 2 ज़ेर की तनवीन है, उसके बाद नून आया, यानी उर्फ़े अरमलून से नून है, इदगाम माल गुन्ना करेंगे और एक अलिफ खींच कर अदा करेंगे, नून अलिफ ज़बर ना। आइन की अदायगी क्लियर हलक के दरमियान वाले हिस्से से, और गोल ता को वफ़ की सूरत में हा से बदल देंगे। माशाअल्लाह, लिसअयिहा, लिसअयिहा, माशाअल्लाह, आइन की अदायगी क्लियर करेंगे। रादिया,
راضیہ، را کو پر کریں گے کیونکہ زبر آ گیا ہے. ضاد موٹے حروف میں سے ہے، ایکسٹرا موٹے حروف میں سے، تو اس کو اور زیادہ موٹا رکھیں گے. راضیہ فی جنت، یا مدہ کو ایک الف کھینچ کر ادا کریں گے. یہاں پر پیارے بچوں نون مشدد آ گیا. جب کبھی نون مشدد یا میم مشدد آ جائے تو ایک الف کا غنہ ادا کرتے ہیں، اور جب یہاں ملائیں گے تو تنوین کے بعد عین حرف حلقی سے ہے، اظہار حلقی کا قاعدہ ہوگا، غنہ نہیں کریں گے. فی جنت عالیہ، ماشاء اللہ. لا تسمعوا، لام الف زبر لا، ایک الف ضرور کھینچیں گے ورنہ معنی خراب ہو جاتی ہیں، کیونکہ یہ لا ایسا ہے کہ اس کے بغیر بغیر کھینچے غلطی، بہت بڑی غلطی ہو جائے گی، تو کھینچنا یہاں پر بہت ضروری ہے. لا تسمعوا فیہا لاغیہ، ماشاءاللہ. یا مدہ الف مدہ دونوں کو ایک ایک الف کھینچ کر پڑھیں گے، اور یہاں پر بھی پھر الف مدہ لاغیہ میں، اور غین کی ادائیگی موٹے حروف میں سے ہے، پورا ادا کریں گے، موٹا کریں گے، اور گول تا کو ہا سے بدل دیں گے. ماشاءاللہ ماشاءاللہ. جی آپ نے سمجھنے کی کوشش کی، تو قاری صاحب انشاءاللہ تعالیٰ اب آپ کو پڑھائیں گے بھی. آپ نے یہ آیت مبارکہ پڑھنی ہے، توجہ سے پڑھنی ہے، آواز نکال کے پڑھنی ہے، ٹھیک ہے؟ تھوڑی آواز نکال کر پڑھنی ہے، چیخنا بھی نہیں ہے، یہ بھی صحیح نہیں ہے. اچھا کم آواز بھی نہیں رکھنی ہے، یہ بھی صحیح نہیں ہے، ایک درمیانی آواز میں آپ نے پڑھنا ہے. تو قاری صاحب انشاءاللہ پڑھائیں گے، تو آپ سب بچے مل کر جو ہے پڑھنے کی کوشش کریں گے. بسم اللہ الرحمن الرحیم. وجوہ یومئذ ناعمہ، زال کی ادائیگی کلیئر رکھیں. وجوہ یومئذ ناعمہ، لسعیہا راضیہ، لسعیہا راضیہ، فی جنت عالیہ، فی جنت عالیہ، لا تسمع فیہا لاغیہ، تسمعو عین کو لمبا نہیں کریں گے، حرکت کو لمبا نہیں کریں گے. لا تسمع فیہا لاغیہ، ماشاءاللہ ماشاءاللہ ماشاءاللہ. جی کیوں ہاتھ کھڑا کر لیا؟ سنانے کے لیے. سنانے کے لیے. چلے جی سنتے ہیں کچھ کالز. کال دیجیے. جی رمیشہ باجی، آپ کو سورہ اخلاص ایک ساتھ میں سنانے کی کوشش کروں گی. اخلاص قل هو الله احد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا احد. صدق الله العظیم. اب رمیشہ باجی نے کوشش تو کی ایک سانس میں پڑھنے کی، مگر 3-4 سانس، لیکن محسوس ہوا کہ سانس لے لیے. 3-4 سانس ہو گئے. اور ایک چیز باپو یہ بھی کہوں گا، کوشش کیا کریں جب بھی قرآن پاک پڑھنے لگیں تو تعوذ تسمیہ بھی پڑھیں تو اچھی بات ہوتی ہے قرآن پاک شروع کرنے سے پہلے. جی ماشاءاللہ. کیا کہہ رہے ہیں؟ یہ مائک کیا کہہ رہے ہیں بھائی آپ؟ قل اللہ احد میں ایک ساتھ میں پڑھ لوں گا. دوبارہ زور سے. قل اللہ احد میں ایک ساتھ میں پڑھ لوں گا. ایک سانس میں پڑھ لوں گا. پڑھوں گا. کہاں؟ گھر پہ جا کے؟ ابھی ایک سانس میں سنیں. چلیں دو. اب
अभी सुनने पे बात आई तो 2, और जब आप बोले शुरू कर, पक्का है 3 कर लें, 3 कर लें। नहीं रुक तो जाए, किसने बोला पढ़ने के, आप शुरू हो गए, रुकें अभी लेते हैं, ठीक है। आप प्रैक्टिस कर लें थोड़ी सी और, ठीक है। कॉल दे दें फिर आपकी तरफ आ रहे हैं, ठीक है जी। कॉल से रुक जाइए। मेरा नाम अहमद नूर है, मैं मुल्तान से अर्ज कर रही हूँ। मुझे इस्लाम फोकस प्रोग्राम बहुत अच्छा लगता है। आज मैं आपको एक सांस में सूरह इखलास सुनाने की कोशिश करूंगी। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। जबरदस्त। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद वल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। जज़ाकिल्लाहु खैरा। बाबू अभी इसमें माशाल्लाह कोशिश की इन्होंने, कुछ गलतियां भी हुई ना, अब वो गलतियां भी दूर करनी है और एक सांस में भी पढ़ना है। एक तो ये कि जब आप तावुज़ तस्मिया एंड करें तो मीम हिलना नहीं चाहिए। अगर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तो ये कलकला हुआ कलकला नहीं करेंगे, ठीक है। और कुल हुवल्लाहु अहदु निल्लाहुस समदु मिलाएंगे, मिला के पढ़ेंगे तो इस अंदाज से पढ़ा जाएगा, ठीक है। और जब आप रुक रहे हैं कुल हुवल्लाहु अहद तो फिर पढ़ेंगे अल्लाहुस समद। और आखिर में वलम यकुल लहू, काफ को बारीक, वलम यकुल लहू कुफुवन अहद। माशाल्लाह अच्छी कोशिश है कि मुझे तो यूँ महसूस हो रहा है कि हम अब जो हफ्ता आ रहा है वो एक सांस का मना सकते हैं कि आप एक सांस में हमें सूरह नास सुनाएं या सूरह इखलास पढ़ें। तो इंशाअल्लाह ताला अब जो आइंदा हफ्ता आएगा तो हम आपको एक एक सांस वाले सवालात देंगे कि आपने एक सांस में ये आयत मुबारका पढ़नी है। तो हो जाओ बच्चों रेडी। तो आप लोगों ने रेडी रहना है। सूरह इखलास या सूरह कौसर इंशाअल्लाह ताला हम आपको पढ़ने के लिए देंगे। एक प्रैक्टिस करें, सांस अपने अंदर भरें और फिर अच्छे अंदाज से इसको पढ़ें। एक और कॉल की जानिब बढ़ेंगे जी, यहाँ पे भी प्रैक्टिस हो रही है अभी, हैं जी। कॉल दें। मेरा नाम सोहा है। मेरा नाम ज़ैनब है। मेरा नाम माहिरा है। हम आपको कदीस फातिमा के डायलॉग सुनाएंगे। अरे रायका, ये आप क्या कर रही हो? मैं तो बर्तन धो रही हूँ। बर्तन धो रही है कि पानी जाया करे? पानी अल्लाह ताला का बहुत बड़ी नेमत है, इससे ऐसे जाया नहीं करते। टिंग टांग। कौन? रामीन। अरे रामीन बाजी आप? हाँ। मिस फातिमा नजर नहीं आ रही? ओ किचन में आप बैठे हैं, मैं उनको बुला के लाती हूँ। बाकी बातें बाद में बताएंगे। बाकी बातें आप बाद में बताएंगी, हम बाद में सुनेंगे, ठीक है जी। चलें जी, बहुत अच्छे अंदाज से आपने कॉल की, ज़बरदस्त ज़बरदस्त, माशाअल्लाह माशाअल्लाह। तो सूरह इखलास की तरफ आ जाते हैं, ठीक है। दे दें भाई इनको। और ये भी ध्यान में रखना है आपने, सीधे हाथ से देना है, सीधे हाथ से लेना है, सीधे हाथ से देना है, सीधे हाथ से देना है, सीधे हाथ से देना है। सीधे हाथ से लेना है। सीधा हाथ कौन सा है? सीधा हाथ ये है। उल्टा हाथ कौन सा है? उल्टा हाथ ये है। उल्टा हाथ कौन सा है? उल्टा हाथ ये है। सीधा हाथ कौन सा है? सीधा हाथ ये है। सीधा हाथ कौन सा है? सीधा हाथ ये है। तो इसी से देना है और इसी से लेना लेना है जी। आपकी जानिब आएंगे। एक सांस में कोशिश करें या 2 सांस में पढ़ने चलें, 2 सांस में, ठीक है। बिस्मिल्लाह पढ़ के, बिस्मिल्लाह पढ़ के इधर आ जाएं, मेरे पास आ जाएं, करीब आ जाएं, आपको बातें भी पूछनी होती हैं कुछ जी। अच्छा पता नहीं उन्होंने क्या बात कही है भाई? इन्होंने बात कही है साउंड वाले इस्लाम भाई, ज़रा मुतवज्जे हों। आप कह दें, खुद कह दें। नहीं, मैं बोल रहा हूँ भाई, ये कह रहे हैं फ्लोर पे आवाज़ नहीं दीजिएगा, ठीक है। यानी इधर आवाज़ ना आए, चैनल पे तो जाए, वहाँ से भी बंद करवा दें। चैनल पे जाए, ठीक, चैनल पे जानी चाहिए, लेकिन आप फ्लोर पे आवाज़ नहीं दीजिएगा। चलें शुरू कीजिए। नहीं, खड़े हो जाए मेरे बच्चे, शुरू। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद। आंखें बंद करके पढ़ें। अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। अब कारी साहब से पूछे, कारी साहब कोई मिस्टेक है तो इस्लाह कर दें जी। पूछे तो कारी साहब से। एक तो आऊज़ु बिल्लाहि कारी साहब से पूछा नहीं है ना? जी पूछे। कोई मिस्टेक है? कोई मिस्टेक है?
جی ہاں جی ہاں ہے بھائی، مسٹیک آئی ہے بھائی، مسٹیک آئی ہے. کوشش کرتے رہیں گے تو انشاءاللہ اچھا ہو جائیں گے. مسٹیک پوچھ لیں کیا ہے. کیا ہوا کہ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، شین کو کلیئر آج کرنا مان جی کھڑے ہو استاد صاحب کے سامنے. اور قل هو اللہ احد، قاف کو موٹا رکھنا ہے، ہا کی ادائیگی کلیئر کرنی ہے، دال میں کلکلا بھی کریں گے. ٹھیک ہے. اللہ الصمد، اس میں بھی اللہ گلا موٹا ادا کریں گے. ٹھیک ہے. صاد کو پر رکھیں گے. لم یلد ولم یولد، دال میں یہاں پر کلکلا ہوگا. ولم یکن لہ کفوا احد، یہاں پر بھی کاف باریک رکھیں گے. کیا بتایا کار صاحب نے؟ کار صاحب نے کیا بتایا؟ کیا مسٹیک آئی ہے؟ قل هو اللہ احد. قل هو اللہ، اللہ گلا موٹا کرے. ٹھیک ہے. اچھا جزاک اللہ خیرہ کے دیں. جزاک اللہ خیر. آمین آمین آمین. تھینک یو ویری مچ. تھینک یو ویری مچ. آواز نہیں آ رہی ہے؟ Welcome. تیز آواز. ایسے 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 میرے مائک میں جا رہی ہے، میرے مائک سے جا رہی ہے. کیا کروں؟ تھینک یو ادا کریں. تھینک یو. ویلکم. شکریہ. بیٹھ جائیے. ماشاء اللہ آپ کا بھی شکریہ. تھینک یو. چلیں اب آپ بچوں کی طرف آئیں. چلیں جی یہاں سے شروع کر رہے ہیں. 4 آیتیں آپ پڑھیں گے. پہلی آیت یہ پڑھیں گے. شروع کیجیے، جلدی جلدی شروع کیجیے. بسم اللہ الرحمن الرحیم. وجوہ یومئذ ناعمہ. ماشاء اللہ، اچھی کوشش رہی. ذال کو اور اچھی طریقے سے ادا کرنے زیر کی شاہ کوشش کیا صاحب کریں. کو، زیر شاہ صاحب کو جی دے دیں، جلدی دیں. بسم اللہ الرحمن الرحیم. لسعیہا راضیہ. ماشاء اللہ ماشاء اللہ. اچھی آپ کی جانب آئیں گے. آپ پڑھیں چھوٹے بچے. تیسری آیت. تیسری آیت پڑھیں. فی جنت عالیہ. غنہ پورا کریں اور عین کی ادائیگی دوبارہ ایک مرتبہ کوشش کریں. دوبارہ پڑھیں. فی جنت عالیہ. اچھی کوشش، غنہ پورا کرنا ہے. ٹھیک ہے. آپ پڑھیں. بس لا تسمع فیہا لاغیہ. ماشاء اللہ ماشاء اللہ ماشاء اللہ. بولتا کو ہا سے صحیح بدلیں کہ ہا کی ادائیگی کلیئر ہو جائے. ماشاء اللہ. ماشاء اللہ. بچے جوش میں ہیں اور ہم سے سن لیں. اب کچھ بڑے بچوں کی جانب چلتے ہیں. ٹھیک. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. بسم اللہ الرحمن الرحیم. وجوہ یومئذ ناعمہ. وجوہ یومئذ ناعمہ. لسعیہا راضیہ. لسعیہا راضیہ. فی جنت عالیہ. فی جنت عالیہ. لا تسمع فیہا لاغیہ. لا تسمع فیہا لاغیہ. چاروں آیت ایک ساتھ کوشش کر سکتے. کوشش کرنا، کر کے دکھانا. کامیابی اللہ تعالیٰ کی ذات کی طرف سے ہوگی. جی چھوٹے بچے. وجوہ یومئذ ناعمۃ لسعیہا راضیۃ فی جنت عالیہ. پڑھ دیں. لا تسمع فیہا لاغیہ. وجوہ یومئذ ناعمۃ لسعیہا راضیۃ فی جنت عالیۃ. لا تسمع فیہا لاغیہ. ماشاء اللہ. اور کون بچہ ہے؟ فرید بھائی. چلیں جی حدر میں. وجوہ یومئذ ناعمۃ لسعیہا راضیہ. فی جنت عالیۃ. لا تسمع فیہا لاغیہ. ماشاءاللہ ماشاءاللہ. قاری صاحب یہ ترتیل میں بھی ہو جائیں. ٹھیک ہے. قرار میں جانا ہے، جواب الجواب میں. جواب الجواب میں چلیں گے.
بسم اللہ الرحمن الرحیم بسم اللہ الرحمن الرحیم وجوہ یومئذ ناعمۃ لسعیہا راضیۃ فی جنت عالیہ وجوہ يومئذ ناعمة لسعيها راضية في جنة عالية. آخری آیت بھی کیسے پڑھ دیں؟ اور کوشش کیا کریں غنہ جہاں پر ہو رہا ہو غنے کی ادائیگی پوری رکھیں، جیسے راضیۃ فی جنت، نون مشدد وغیرہ میں غنہ ہوتا ہے. فی جنت عالیۃ لا تسمع فیہا لاغیہ. بھائی آپ کی جانب آئیں، اگر چاروں آئے تو ہو جائیں. کوشش کریں. جانے جی کوشش. ویسے حمزہ کا سانس بڑا ہوتا چلا جا رہا ہے. بسم اللہ دیکھیں پھر اس کے بعد پڑھائی کی طرف جائیے. اگر پریکٹس ہوگی تو پھر اچھے انداز سے پڑھا جائے گا. یا پریکٹس آج چل ایک اور موقع دے رہے ہیں آپ کو، ٹھیک ہے؟ کوشش کیجیے. یہ کیا پڑھا ہے انہوں نے؟ کہا قرار القرار جواب الجواب، کیا تھا یہ اینڈ میں جو کیا ہے انہوں نے؟ اینڈ میں تو قرار میں ان کو کچھ پتہ نہیں ہوگا کیا ہے، لیکن یہ کیا ہے؟ یہ قرار میں آ گئے، قرار میں آ گئے تھے. شروع میں کہاں تھے؟ جواب الجواب میں. شروع میں جواب الجواب. ماشاءاللہ. پریکٹس کر کے آنا ہے. کیا کریں حمزہ بھائی؟ آپ خاص طور پہ آپ پڑھ کر آئیے، آپ کی سانس بڑی ہے، مزہ آتا ہے جب آپ پڑھتے ہیں، ٹھیک ہے؟ تیاری ہوتی ہے. اور کون بچہ ہے؟ حامد بھائی. چاروں آئے تھے. اچھا چلیں جی. حامد بھائی بھی تیاری سے آئے ہیں. اب دیکھتے ہیں تیاری. جی انہوں نے بتا دیا کہ ایک آیت چھوڑ کے میں 3 پڑھ سکتا ہوں. ماشاءاللہ یہ بھی اچھا. آپ کوشش کریں اوپر سے پڑھیں. اگر چاروں آ گئیں تو ٹھیک ہے، ورنہ پھر 3 سے آپ سانس. بسم اللہ الرحمن الرحیم وجوہ یومئذ ناعمۃ لسعیہا راضیۃ فی جنت عالیہ. فی جنت سے فی جنت عالیۃ لا تسمع فیہا لاغیہ. سبحان اللہ. ماشاءاللہ ماشاءاللہ. بہت اچھا ماحول بنایا، بہت اچھا ماحول بنایا، زبردست. اچھے انداز سے قرآن کریم کی تلاوت کیجیے. کیسے تشریف رکھیں. ہم کچھ کالز کی جانب بڑھیں گے اور دیکھیں گے بچے بچیاں کیا بات کہہ رہے ہیں. جی کچھ کالز ہیں. میرا نام احمد نور ہے، میں ملتان سے عرض کر رہی ہوں. مجھے اپنا پروگرام اسلام فور کڈس بہت زیادہ اچھا لگتا ہے. آج کے سوال کا جواب ہے سورۃ الیاسین. جی ہاں، قرآن کریم کا دل کی سورت کو کہا جاتا ہے یاسین. جواب
درست ہے. ایک اور کال. मेरा नाम कुरत लाइन है. मैं जोड़ा गुजरात से बात कर रही हूँ. आज के सवाल का जवाब है कुरान पाक का दिल सूरह यासीन को कहते हैं. जज़ाकल्लाहु खैरा. ये मदनी चैनल हमारा मदनी चैनल. जवाब दुरुस्त है. एक और कॉल. मेरा नाम मोहम्मद आमर रजा है. प्यारे आबिद बापू, जी. मुझे आपका प्रोग्राम इस्लाम बोलती बहुत अच्छा लगता है. मेरी प्रोग्राम में 143 कॉल है. मैंने आज आपको आपके सवाल का जवाब बताऊंगा. पुराने पाक का दिल यासीन शरीफ है. माशाल्लाह. आपका जवाब दुरुस्त है. माशाल्लाह. एक और कॉल ले लेते हैं. ठीक है जी. मेरा नाम सैयद अहमद रजा है. सैयद अहमद सूरह रजा. यासीन को कुरान पाक का दिल कहा जाता है. जज़ाकल्लाहु खैरा. आमीन. आपका जवाब बिल्कुल दुरुस्त है. माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह. आज का मुकाबला है कुछ अलग अंदाज से. ठीक है. और मुकाबला ये है कि टीम मक्की और टीम मदनी. कारी साहब लेंगे किसी भी एक सूरत का नाम. कारी साहब लेंगे किसी भी एक सूरत का नाम. टीम मक्की को बताना होगा उसकी पहली आयत कौन सी है. अब कारी साहब के ऊपर है कि कौन सी सूरत का नाम. पहली आयत पढ़नी है और कोशिश करें कि तरतील के साथ पढ़ें. जी कारी साहब. कारी साहब कोई माइक नहीं. कारी साहब सूरत का माइक लगा. मैंने हाँ, माइक लगा. सूरत का नाम लेंगे. आप पढ़ें. आसान आसान का. अच्छा. सूरतुल कौसर. सूरह कौसर. एक आयत छोड़िए. तरतील में. तरतील में. बहुत अच्छा पढ़ा लेकिन नंबर कोई भी नहीं मिलेगा. एक आयत कहा था. एक आयत का था ना भाई. चलें आपको दे दिया है. आपको नंबर दे दिया. ठीक है जी. आपकी जानिब आएंगे. जी कार साहब. सूरत का नाम. सूरतुल कुरैश. सूरह कुरैश. जबरदस्त जबरदस्त. सूरतुन नास. सूरह नस्र. माशाअल्लाह जबरदस्त. माशाअल्लाह. माऊन. सूरतुल माऊन. गुड. सूरह लहब. सूरतुन नाज़ियात. सुभान अल्लाह. सूरतुत तकवीर. वाह वाह. नाम. सूरह नबा. अल्लाह. माशाअल्लाह. सूरतुल लैल. माशाअल्लाह. जबरदस्त जबरदस्त. सूरतुल अलक. माइक नीचे. सूरतुल अलक. अच्छा, इक़रा में हम क्या करेंगे. कलकला भी. इक़रा बिस्मिल्लाह. माशाअल्लाह. जी. जबरदस्त. अब आप बताएं सूरतुद दुहा. माशाअल्लाह. ठीक है. फास्ट फास्ट.
اچھا اب آپ بتائیے سورہ انفطار. إذا السماء انفطرت. بتائیے. سورۃ النساء. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 0. آپ پڑھ دیں گے؟ نہیں. چلیں جی فیصلہ ہو گیا ہے. آپ سورہ نساء اگر ادھر آ جاتی تو یہ مقابلہ تو ہی ہوتا ہے, آسان بھی ہو سکتا ہے مشکل بھی ہو سکتا ہے. تو فیصلہ ہو چکا ہے. پہلا مقابلہ تھا اور آج کا پہلا مقابلہ جیت لیا ہے ہماری ٹیم اے نے. قائد صاحب بہت بہت شکریہ, جزاک اللہ خیر. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. چلیں جی میں ایک اور ایکٹیویٹی آپ لوگوں کی جانب کر رہا ہوں. ٹھیک ہے, بیٹھ جائیے بیٹھ جائیے. آج تھوڑا ذہن بنائیں کہ آج ایکٹیویٹی بڑے بچوں کے ساتھ ہو. آ جائیے جی آپ لوگ چاروں آ جائیے. نعت خاں آ جائیے, ادھر آ جائیے, جلدی آئیے جلدی جی. مائک لیں, آئیں تو بیٹا آ جائیں, آئیں تو آ جائیں. اب جو ہونا تھا وہ ہو گیا. ادھر ادھر کہاں جا رہے ہیں آپ لوگ؟ ادھر آئیے, ادھر آ جائیں, ساتھ ادھر کھڑے ہو جائیں. ٹھیک ہے, اس کو پیٹنا ہو ادھر آ جائیے, تھوڑا سا آگے کی جانب آ جائیں, تھوڑا سا آگے کی جانب آ جائیں. چلیں جی مائک آگے, ایک اور مائک دیں, ادھر سے لے کر آئیے مائک. اچھا جی پیارے بچوں, طریقہ کار یہ ہوگا, آپ لوگوں نے بتانا ہے کہ ہمیں کن کن کاموں سے پہلے بسم اللہ شریف پڑھنی چاہیے. ٹھیک ہے جی, بتائیے. کوئی بھی دو باتیں سے پہلے جی. پانی پینے سے پانی پینے سے پہلے بسم اللہ پڑھنا چاہیے. وضو کرنے سے پہلے وضو کرنے سے پہلے, اٹھنے بیٹھنے سے پہلے اٹھنے بیٹھنے سے پہلے. دو باتیں ہو گئیں جی. کھانا کھانے سے پہلے کھانا کھانے سے پہلے. ایک اور بتائیے. امامہ باندھنے سے امامہ باندھنے سے پہلے. گڈ. سر پہ تیل لگانے سے پہلے. سر پہ تیل لگانے سے پہلے جی. عطر لگانے سے پہلے. عطر لگانے سے پہلے. سرما لگانے سے پہلے. سرما لگانے سے پہلے جی. اب مائک رکھ دیں, کپڑے اب پہننے سے مائک رکھ دیں, مائک رکھ دیں, مائک رکھ دیں. ٹھیک ہے, طریقہ کار یہ ہوگا, رکھیں فرید بھائی مائک کیوں نہیں رکھ رہا ہے. طریقہ کار یہ ہوگا ناظرین کہ آپ لوگوں نے بھی غور سے سننا ہے. اب جو میں کام بولوں گا کہ آپ نے کام کریں, اگر میں کہوں بسم اللہ پڑھ کے کریں تو آپ نے کرنا ہے, ورنہ ذہن میں رہے گا. چھوٹے بچوں کے ساتھ تو ہوا ہے لیکن آج آپ کے ساتھ بھی ہو رہا ہے. ٹھیک ہے, جلدی سے بیٹھ جائیے. آپ آؤٹ ہو بھائی. میں یہ کہا تھا اگر میں بولوں تو, میں نے بسم اللہ بولا ہی نہیں تھا. ایک چانس. چلیں جی, سفارش لگا دی ادھر شاہ صاحب نے, لیکن اب کسی کو چانس نہیں. چلیں جی, اگر ہم کہیں, اگر میں آپ کو کہوں کہ بسم اللہ پڑھ کے بیٹھ جائیں تو بیٹھ جائیں, اور اگر میں کہہ دیتا ہوں بیٹھ جائیں تو آپ نے نہیں بیٹھنا ہے. ٹھیک ہے جی, مسکراہٹ آ رہی ہے, مسکراہٹ آ رہی ہے. دیکھیں چلیں جی دیکھتے ہیں. آپ ادھر بیٹھ کے پروگرام دیکھتے تھے نا, پڑھتے تھے اور سب کچھ ادھر سے, آج ادھر آ گئے آپ لوگ. ٹھیک ہے, اچھا جی بسم اللہ شریف پڑھ کے بیٹھ جائیے. آرام سے آرام سے آرام سے, تھوڑا آگے ہو کے تھوڑے سے میرے بچے آگے ہو جائیے. جی جی, ادھر بھی توجہ رکھنی ہے آپ نے. کھڑے ہو جائیے جلدی سے کھڑے ہو جائیے. ماشاءاللہ, سمجھدار, گڈ, بہترین, زبردست زبردست. اچھا جی بسم اللہ شریف پڑھ کے کھڑے ہو جائیے. انس بھائی آ جائیے آ جائیے آ جائیے. اچھا ایک ہاتھ اوپر کر لیں. سمجھدار, گڈ, سمجھ گئے. بسم اللہ شریف پڑھ کے ایک ہاتھ اوپر کر لیں, دوسرا ہاتھ بھی اوپر کر لیں. بسم اللہ پڑھ کے اوپر کر لیں. اچھا ایک ہاتھ نیچے کرنا ہے, بسم اللہ پڑھ کے نیچے کریں, دوسرا ہاتھ بھی نیچے کریں. آؤٹ ہو گئے. آ جائیے بیٹھ جائیے. چلیں آپ تو ادھر جائیے, یہاں میرے ساتھ آ جائیے, یہاں پر آ جائیے. ٹھیک ہے, آپ ہاتھ باندھ لیجئے دونوں, آپ تینوں ہاتھ باندھ لیجئے. بسم اللہ پڑھ کے ہاتھ باندھ لیں, ہاتھ کھول دیجئے, بسم اللہ پڑھ کے کھول لیں. ٹھیک ہے, ایک ہاتھ سر پہ رکھ لیں, بسم اللہ پڑھ کے سر پہ رکھ لیں. ٹھیک ہے, دوسرا بھی رکھ لیں. اچھا بسم اللہ پڑھ کے رکھ لیں. ٹھیک ہے, ہاتھ نیچے کر لیجیے. آؤٹ ہو گئے. آ جائیں انس بھائی, آ جائیں. انس بھائی آؤٹ ہو گئے, انس بھائی آؤٹ ہو گئے. ٹھیک ہے کیا ہو گیا انس بھائی آؤٹ ہو گئے تو یوں غصہ کر رہے ہیں. غصہ نہیں کریں, یہ تو مقابلہ ہوتا ہے. ٹھیک ہے فرید بھائی آپ ان سے ہاتھ ملائیے, بسم اللہ پڑھ کے ہاتھ ملائیے. آپ کو تو بولا نہیں تھا, آپ کو تو نہیں بولا تھا. چلیں جی فیصلہ ہو گیا ہے. اچھا آواز نکال کے نہ ہنسیں جی, آواز نکال کے نہیں ہنسنا چاہیے. فیصلہ ہو گیا ہے, آج کا مقابلہ جیت لیا ہمارے فرید عالم بھائی نے. ماشاء اللہ ماشاء اللہ.
अच्छा फरीद भाई गिफ्ट की तरफ देख रहे हैं। जी फरीद भाई ये आपको गिफ्ट, ठीक है जी। पानी पिएगा इसमें आप। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु तआला अला मोहम्मद सल्लल्लाहु। चलें जी एक कलाम शामिल करते हैं, हम्द कोई शामिल करें। अच्छा माइक तो यहाँ रखे हुए हैं। चलें जी नात खानों को माइक दीजिए, नात खानों को माइक दीजिए, ये भी माइक दीजिए। चलें जी ये लें जी, बैठिए आइए, आप बैठिए आइए, आप बैठिए आइए, आप बैठिए आइए जी। बेटा आप कौन सी है अनस भाई, कौन सी हम पढ़ना है? मिला के मिला के रहें, चलें मिला के पढ़ते हैं, सब मिलकर पढ़ते हैं। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु। अल्लाह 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 ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह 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 ला इलाहा इल्लल्लाह जिब्रील आए झूला झुलाने लोरी दे ज़ीशान। जिब्रील आए झूला झुलाने लोरी दे ज़ीशान। सो जा रहमत आलम सो जा रहमत आलम रब का प्यारा रसूल मदनी। अल्लाह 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 हो ला इलाहा इल्लल्लाह आमीना बीबी के गुलशन में आएंगे ताज़ा बहार। आमीना बीबी के गुलशन में आएंगे ताज़ा बहार। पढ़ते गए सल्लल्लाहु वसल्लम, पढ़ते गए सल्लल्लाहु वसल्लम। आज रो दीवार मदनी। अल्लाह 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 हो ला इलाहा इल्लल्लाह मैं कुछ कमेंट्स की जानिब आ जाता हूँ। मोहम्मद माजिद, ज़ुबैर अत्तारी, सुहेल अत्तारी, अदनान भाई, राना तस्लीम, मोहम्मद मक्की, इसहाक भाई, नोमान शेख, फरहान खान, मोहम्मद वाजिद, इम्तियाज़ अहमद, अब्दुल कादिर, अब्बास बुखारी, इदरीस शेख, साबिर हुसैन, खुशबुए मदीना, मोहम्मद एजाज, तारिक नदीम, अहमद लतीफ़, नूर आलम, मोहम्मद मुबीन की जानिब से प्रोग्राम की तारीफ़ की गई है। कह रहे हैं माशाअल्लाह सुभान अल्लाह। नवाज अत्तारी भाई ने लिखा है माशाअल्लाह मरहबा, बच्चों के लिए बहुत ही प्यारा प्रोग्राम है जिससे हमारे बच्चों के इल्म में बहुत इजाफा हो रहा है। अल्लाह पाक शाह साहब को, कारी साहब को नज़र बद से बचाए और अमीर सुन्नत के साथ चल मदीना की सआदत नसीब फरमाए। बहुत बहुत शुक्रिया नवाज अहमद भाई। आसिफ शेख ने लिखा है कि कारी साहब की आवाज़ में और बरकत दे। चले कारी साहब होते तो उनको ज़्यादा अच्छा लगता। और किड्स मदनी चैनल। नवाज अली भाई लिखते हैं कि आपका प्रोग्राम के बाद मेरा भी दिल चाहता है कि मैं अपने बेटे को हाफिज़ कुरान बनाऊं। जी अच्छी बात है, जो दिल चाह रहा है आप वो कर जाएं।
तबस्सुम अत्तारी लिखते हैं कि मुझे अपना प्रोग्राम बहुत अच्छा लगता है, ए दावत इस्लामी तेरी धूम मची हो। अहमद आसिफ की तरफ से पैगाम है, मुझे अपना प्रोग्राम इस्लाम फॉर किड्स बहुत अच्छा लगता है। अल्लाह पाक किड्स मदनी चैनल और दावत इस्लामी को ता क़यामत तक सलामत रखे। मोहम्मद कैफ यूनुस भाई कहते हैं कि प्रोग्राम का वक्त बढ़ा दें, 1.5 घंटे का तकरीबन प्रोग्राम होता है और उसके बाद भी फरमाइश है कि प्रोग्राम बढ़ा दें। और कुछ चैलेंजेस वगैरह आए होंगे लेकिन वो हमारे पास नहीं आ सके। चलें जी, आपका चैलेंज भेज सकते हैं, इंशाअल्लाह ताला चैलेंज आपके शामिल करेंगे। कुछ कॉल्स की जानिब बढ़ें। शुरू करने जा रहे हैं अपना अगला मरहला, अगला सेगमेंट जिसका नाम है हमारा इस्लाम। दीन सीखे और दुनिया को सिखलाए। माशाअल्लाह माशाअल्लाह। तो कौन सा सेगमेंट शुरू है? अच्छा जी, खाना खाने से मुतालिक यूसुफ भाई आपकी कुछ ट्रेनिंग कर रहे हैं, कुछ तरबियत कर रहे हैं, कुछ सुन्नतें बता रहे हैं, कुछ आदाब बता रहे हैं, तो मैं भी इसको कंटिन्यू लेके चलूँगा। अच्छा प्यारे बच्चों, आपने जहन में रखना है जब खाना खाने के लिए आप बैठ जाएं, बैठना है खाना खाने के लिए, खड़े होकर खाना। अच्छा बाज़ जगह पर यूँ होता है कि सब खड़े होकर खा रहे हैं, आप क्या करेंगे? क्या बात कही है शाह साहब ने, बहुत प्यारी बात की, माइक में दें जी। खुद भी बैठ जाएंगे, दूसरों को भी दावत दे देंगे। शादी में जा रहे हैं, बैठ के खाना है। अगर किसी मैयत वगैरह में किसी तकरीब में चले गए और ऐसा कोई मौका होता है कि आप किसी ऐसी जगह पर हैं जहां माहौल नहीं बना हुआ, तो आपने माहौल बनाना है। क्या करना है? अच्छा माहौल बनाना है, दीनी माहौल बनाना है और आपने बैठ कर ही खाना खाना है। अच्छा ये आदत बनाएं कि कोई भी चीज़ खा रहे हैं ना बैठकर, पापड़ आप शौक से खाते हैं तो पापड़ कैसे खा लें? बैठकर खा लें। चिप्स खा रहे हैं, बर्गर खा रहे हैं, जिंगर बर्गर खा रहे हैं, जो भी चीज़ खा रहे हैं, जो चल के फिरते लोग खा रहे होते हैं, तो आपने अपने अंदर आदत ये लेकर आनी है कि ये भी मैं कहीं, मैं भी, जो भी चीज़ आप खा रहे हैं, ठीक है, आपने बैठकर खाना है। अच्छा जी, बैठना कैसे, आज इस तरफ थोड़ी हम बात करेंगे कि बाद बच्चे ना 4 जानों बैठते हैं। अच्छा मैं ऐसी जगह बिठाना चाह रहा हूँ कि जहाँ से नज़र आ जाए। कहाँ बिठाएं हजरत? इधर बिठाएं या इधर बिठाएं? इधर, इधर से आ जाएगा ना, कहीं से भी बिठा दें। अच्छा जी चलें जी, इसके ऊपर, इसके ऊपर बिठा दें। अच्छा ये कहीं है, अच्छा चलें जी, यहाँ हमजा भाई आप आ जाएं, ठीक है, हमजा भाई आएंगे और हमजा भाई 4 जानों, जिसको कहते हैं चौकड़ी मार के बैठना, आए बैठे, हाथ दें। वाह भाई आज तो हमजा को यहाँ बैठा दिया, ठीक है, चौकड़ी मार के 4 जानों, ये 4 जानों हैं, 4 जानों, 4 जानों, पालती मार के जिसको कहते हैं, ठीक है, हाँ ठीक है ठीक है, ज़बरदस्त। बाद बच्चे ना ऐसे बैठ के खाना खा रहे होते हैं, कैसे? बीच में यूँ करें, ठीक है, यूँ करें बीच में, और आपने पर्दे में पर्दा करके खाना खाना है, ठीक है। आप ये देखें, बाद बच्चे इस अंदाज से बैठते हैं, दिखाइए जी, ऐसे, ये चौकड़ी मार के यूँ खाते हैं, चौकड़ी, ये 4 जानों जिसको कहते हैं, इस तरह बैठकर खाना नहीं खाना चाहिए, इस तरह बैठकर खाना नहीं खाना चाहिए, ठीक है। अच्छा फिर एक, अब किस तरीके से बैठकर खाएं ये आपको हमजा भाई बता रहे हैं, ठीक है। हमजा भाई कोई भी एक सुन्नत तरीका बता दें। 2 जानों बैठिए, 2 जानों, ठीक है, उल्टा पाँव बिछाइए और सीधा पाँव खड़ा रखें, ठीक है। ये कौन सा एक तरीका हो गया? ये सुन्नत तरीका है, ठीक है। इस तरीके से बैठ जाएं, या 2 जानों बैठ जाएं, 2 जानों बैठ के दिखाइए, ज़बरदस्त ज़बरदस्त, ये 2 जानों हैं। ये 2 तरीके जो हैं आप इस तरीके से बैठ जाएं। एक और है, आप उस तरीके से बैठ सकते हैं, लेकिन ये जो ज़्यादा तरीके हमारे यहाँ इस्तेमाल होते हैं। लेकिन आपने जो सुन्नत की नीयत से खाना है कि हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत है इस तरह बैठकर खाना खाना, तो जब भी आप नाश्ता करें, दोपहर का खाना खाएं या रात का खाना खाएं, तो आपने कैसे सुन्नत के मुताबिक बैठकर खाना खाना है। अब आप कुर्सी पे बैठ जाइए, चलें चलें, आ जाइए आ जाइए आ जाइए। अच्छा एक चीज़ मैं और आपको बताऊं, बाज़ दफ़ा ऐसा होता है कि जैसे ये एक मामला हो गया, जैसे एक मामला हो गया, बाल बच्चे शोर मचा देते हैं, क्या करते हैं, या ज़ोर ज़ोर से हंसने लगते हैं, हो सकता है उनको चोट लग गया है, तो आपने अपनी ज़बान से अच्छे अल्फाज निकालना चाहिए, ये नहीं ज़ोर ज़ोर से, जब कोई अटक गया, कोई भूल गया, फिर हंसना शुरू कर देंगे, ये अंदाज अच्छा नहीं है, और सामने वाला और घबरा जाता है, और घबरा जाता है। जल्दी करें जल्दी करें जल्दी करें जल्दी करें, लेकिन इतनी भी जल्दी नहीं करें कि आप जो है आराम से, इत्मीनान से, पहले आप तसल्ली से वो चीज़ समझें, फिर उसके बाद उस काम को करने के लिए तैयार हो। अच्छा पहले लुकमे पर आपने कहना है बिस्मिल्लाह। क्या कहना है? बिस्मिल्लाह। जैसे आप लुकमा बना रहे हैं, कहिए बिस्मिल्लाह, फिर उसको खाइए, ठीक है।
दूसरे पर बिस्मिल्लाह रहमान, तीसरे लुकमे पर कहिए बिस्मिल्लाह रहमान रहीम। हर लुकमे पर अल्लाह ताला का जिक्र कीजिए, या वाजिदू, या वाजिदू। हाँ, लुकमा जब बना के खा रहे हैं, चावल का लुकमा हो, बिरयानी का लुकमा हो, खिचड़े का लुकमा हो, या कोई भी आप लुकमा आप खा रहे हैं, तो क्या कहेंगे? जी हामिद भाई को माइक दें। अगर कहीं इतना रश हो के बैठने की जगह ना हो, फिर वहाँ पर कैसे बैठेंगे? इतना रश है कि बैठने की जगह निकाल के सर खाना, ठीक है। वही है कि अगर जहन बना हुआ होता है ना हामिद भाई, जहन बना हुआ होता है कि मुझे ये काम करना है, तो वो बंदा काम कर लेता है। चाहे रश हो, आप थोड़ा सा और आगे बढ़ जाएं, रश है, और थोड़ा और आगे बढ़ जाएं, वहाँ पे भी रश है, फिर घर चले जाएं, तो घर पे रश नहीं होगा। हर जगह रश नहीं होता है। ऐसी जगह बना लें कि भाई मैं यहाँ बैठकर खाऊंगा, तो ये आपने थोड़ा सा एहतमाम करना है। अच्छा, बाद बच्चे जो है ना, सालन या चटनी या जो भी होता है वो रोटी के ऊपर रख देते हैं, तो रोटी के ऊपर आपने कोई भी चीज़, आप ये सालन या चटनी वगैरह रोटी के ऊपर नहीं रखेंगे। अच्छा, बाद बच्चों की आदत ये होती है, हम बच्चों से बात कर रहे हैं इसीलिए बच्चों वाली एक अंदाज में समझाने की कोशिश कर रहा हूँ, कि रोटी से ना हाथ पोंछ लेते हैं, रोटी से हाथ पोंछते हैं, हाथ धोकर आए, गीले हो रहे हैं, अब रोटी रखी हुई है उसके ऊपर यूं, ये गलत है, ठीक है। इसी तरह सालन में हो गया आपके हाथ, तो फिर रोटी से पोंछ लिया, ठीक है, सालन वाले हाथ। फिर इसी तरह जो है छुरी बाज़ अगर छुरी जो है ना वो इस्तेमाल होती है, तो रोटी से यूं कर लेते हैं, साफ कर लेते हैं, तो ये भी अंदाज दुरुस्त नहीं है। अच्छा, अव्वल और आखिर, यानी शुरू में भी आखिर में नमक या नमकीन खाइए, नमक या बास ऐसी खाने की चीज़ें होती हैं वो नमकीन होती हैं, तो उनसे इब्तिदा करें, वो थोड़ा सा खा लें, या नमक थोड़ा सा रख लें, वो खा लें। तो अव्वल और आखिर, यानी शुरू में भी और आखिर में भी, इब्तिदा में भी और आखिर में भी, अगर नमक या नमकीन चीज़ से आप इब्तिदा करेंगे तो 70 बीमारियां दूर होंगी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अच्छा, बाद बच्चों की आदत होती है जी, दोनों यूं है कि बाद बच्चे ना रोटी तोड़ते हैं, तो रोटी तोड़ने का अंदाज ये होता है एक ही हाथ से तोड़ रहे होते हैं, उंगली से तोड़ रहे होते हैं, तो ये सही अंदाज मगरूरों का तरीका है, एक हाथ से रोटी नहीं तोड़नी है। तोड़ने का सही तरीका क्या है? उल्टे हाथ में रोटी पकड़ें, सीधे हाथ से तोड़ें, और तोड़ें भी ऐसे नहीं साइड में ले आके, जहाँ सालन है या चाय वगैरह है या कोई ऐसी चीज़ है जिससे आप खा रहे हैं, सालन के ऊपर रखकर तोड़ें, उल्टे हाथ में पकड़ें, सीधे हाथ से तोड़ें। अब ज़ाहिर 4 पीस होते हैं, रोटी के 4 पीस कर लें, फिर उसके बाद जो है आप जो है उसको खाना शुरू करेंगे। अच्छा, बाज़ होते हैं रोटियाँ नरम होती हैं, तो आपने बड़ा निवाला नहीं लेना है, ठीक है, ये बड़ा सा बनाया, बड़ा सा पीस रोटी का, फिर इसके अंदर आलू भी डाल दिया, एक बोटी डाली है, आप तो इसको फिर रोल बना रहे हैं, छोटे सा रोल बना रहे हैं, और फिर ये इतना बड़ा बन गया। अब मुंह कितना सा है? इतना सा। निवाला कितना बड़ा है? अब मुंह जब आप ऐसे खोल रहे हैं, थोड़ा सा मुंह खुल रहा है, लेकिन जब आप निवाला बड़ा है, ज़्यादा मुंह खोलना पड़ेगा, फिर जब मुंह में जाएगा तो फिर ये चबेगा कैसे? तो आपने छोटे छोटे निवाले लेने। कितने? इतने इतने से निवाले लीजिए। कितने? इतने से छोटे छोटे निवाले। आराम से खाइए, खाना आराम से खाइए, इत्मीनान से खाइए, अच्छे अंदाज से चबा के खाइए। तो जो जो बातें आपको बताई हैं कुछ समझ में आई होंगी जी, ठीक है, तो आपने उसको अमल भी करना है। अच्छा, बातें समझ में आ जाती हैं, लेकिन जब वो चीज़ करने का वक्त आता है, ओ मैं भूल गया, ये नहीं होना चाहिए। प्रैक्टिस में रहें, ये हमारे प्यारे नबी की सुन्नत है, ये प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस अंदाज से काम फरमाया करते, तो मैं भी इस अंदाज से करूँगा, तो इंशाअल्लाह ताला वो मैं काम करूँगा। प्यास लग रही है, पानी पिया, प्यास बुझ गई, लेकिन अगर सुन्नत के मुताबिक पिएंगे प्यास भी बुझ जाएगी और इंशाअल्लाह ताला सवाब भी मिलेगा। ठीक है, आपने ध्यान रखना है। तो शुरू करने जा रहे हैं अपना तीसरा मरहला, जिसका नाम है बच्चों की महफिले नार। नदीम सीखे और दुनिया को सिखलाए। की जानिब बढ़ेंगे जी, कुछ कॉल्स दीजिए, कॉल्स की जानिब जाइए आप। मेरा नाम महक बतूल है। महक बतूल। मैं रावलपिंडी से बात कर रही हूँ। हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी क़ल्बी ग़ैरुल्लाह नूरे मोहम्मद सल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह। माशाअल्लाह माशाअल्लाह, जबरदस्त। महक मदनी मुन्नी,
زبردست زبردست. ایک اور کھول لیں. میرے اچھے عابد بھائی، یہ میں ہوں زینب منیر کراچی سے. دو مرتبہ. آج میں آپ کو اسماء الحسنی سناؤں گی. سنائیے. هو اللہ الذی لا الہ الا هو الرحمن الرحیم الملک القدوس السلام المؤمن المہیمن العزیز الجبار المتکبر الخالق الباری المصور الغفار القہار الوہاب الرزاق الفتاح العلیم اللہ رب العالمین. اسلام فور کڈز زندہ. زبردست. آمین آمین ویاکم. اچھے انداز سے آپ نے پڑھنے کی کوشش کی اور پیاری سی بچی ہیں زینب منیر. اللہ پاک آپ کو کراچی سے، ٹھیک ہے، اللہ پاک آپ کو میٹھا میٹھا مدینہ دکھائے، پیارا پیارا کعبہ دکھائے. ایک اور کال. میرا نام سید زین العابدین ہے. زین العابدین. میرا نام سید احمد رضا ہے. آج ہم قصیدہ بردہ شریف سنائیں گے. قصیدہ بردہ شریف. مولایا صلی وسلم دائما ابدا علی حبیبک خیر الخلق کلہم. ماشاء اللہ ماشاء اللہ ماشاء اللہ. ایک اور کال کی جانب بڑھیں گے. آج میں انس بھائی کو چیلنج دوں گا، ایسا چھ سنا دے جس میں حور آتا ہو. اسلام کل بھی آیا تھا زندہ باد. انہوں نے دیتا فدا الرحمان. اچھا فدا الرحمان، آپ کو نام بھی یاد ہو گیا. زبردست. بعض بچے سمجھ لیں ہمارے ساتھ پروگرام میں یہاں نہیں بیٹھے ہوئے لیکن ہمارے ساتھ پروگرام کا حصہ بنے رہتے ہیں. زینب منیر ہیں، فدا بھائی نے نام بھی یاد ہوگا ان لوگوں کے. ٹھیک ہے، زبردست ماشاء اللہ. آپ کا پروگرام ہے، یہ پروگرام کس کا ہے؟ یہ پروگرام کس کو دیا؟ ہاں یہ آپ کا پروگرام ہے تو اس کی دعوت بھی آپ نے عام کرنی ہے. اور جب آپ کا پروگرام شروع ہو رہا ہے تو دیکھے گا کون؟ جی آپ لوگوں نے دیکھنا ہے. قصیدہ بردہ شریف اور چیلنج بھی دیا گیا اور کل بھی یہی چیلنج آیا تھا. چیلنج جلدی سے پورا کر دیں. حور نہیں آ رہا؟ نور نہیں، حور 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 مشکل ہو گیا. چلیں جی ابھی تو آپ کا چیلنج پورا نہیں ہو پا رہا. آج تیاری کیا ہے ذرا یہ بتائیے، تیاری کی طرف آئیں گے. یہی ہے اللہ اللہ. ساتھ ہم دے دیے ایک ساتھ. ساتھ ہم دیں. آپ کی کیا تیاری ہے؟ نعمتیں بانٹ تجسم. اچھا جو شروع میں پڑھی گئی تھی وہ ہم نہیں دی، ٹھیک ہے، یہ ہم نہیں دی. جی ٹھنڈی ٹھنڈی ہوا مدینے کی. ٹھنڈی ٹھنڈی ہوا درود پاک. درود پاک. چلیں جی درود پاک سے سٹارٹ کرتے ہیں، شروع کرتے ہیں. اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد. اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد وعلی آلہ وصحبہ وبارک وسلم. اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد. سب سے اولا والا ہمارا نبی، سب سے بالا والا ہمارا نبی، سب سے بالا والا ہمارا نبی. اپنے مولا کا پیارا ہمارا نبی، اپنے مولا کا پیارا ہمارا نبی. دونوں عالم کا دولا مولانا محمد. کون دیتا ہے دینے کو منہ چاہیے، دینے والا کے سچا ہمارا نبی. غمزدوں کو رضا مجھ دیجئے گئے، غمزدوں کو رضا مجھ دیجئے گئے. بے کسوں کا سہارا ہمارا نبی. اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد. اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد.
माशाअल्लाह। ठंडी ठंडी हवा, महकी महकी फजा, ठंडी ठंडी हवा कहाँ की है? मदीने की है। मदीने की हर चीज बेहतरीन है, मदीने की हर चीज बेहतरीन है। मदीना मदीना है, मदीना मदीना है। यहाँ पे धूप जो है, धूप यहाँ पर अच्छी नहीं लगती, लेकिन मदीने की धूप भी मदीना मदीना है। मदीने की धूप भी वाह वाह। क्या है वो शेर? छाओ तो हर जगह की ठंडी है, छाँव तो हर जगह की ठंडी है। हाँ, जब बंदा छाँव में आता है तो उसको अच्छा महसूस होता है, लेकिन धूप भी वाह वाह मदीने की, धूप भी वाह वाह मदीना मदीना है। मदीने के फूल भी अच्छे हैं, मदीने के कांटे भी अच्छे हैं। मदीने की हर चीज अच्छी है। जो कह रहा है ये अच्छी नहीं है, वो खुद अच्छा नहीं है। जो मदीने में आके ये बोले कि ये अच्छा नहीं है, मदीने की हर चीज अच्छी है। वहाँ की मिट्टी अच्छी है, वहाँ की जो है मिठाई अच्छी है, ठीक है, वहाँ के खाने अच्छे हैं, वहाँ के बर्तन अच्छे हैं, वहाँ की सब्जी अच्छी है, वहाँ की गाड़ियाँ अच्छी हैं, वहाँ के कालीन अच्छे हैं, वहाँ की हर मस्जिद अच्छी है। मदीना मदीना क्योंकि निस्बत है हमारे आका से। मदीना इसलिए अत्तार, जानो दिल से है प्यारा, यानी जान से भी प्यारा है, दिल से भी प्यारा है, हर आन से प्यारा है। मदीना इसलिए अत्तार, जानो दिल से है प्यारा, कि रहते हैं मेरे आका मेरे दिलबर मदीने में। ठंडी ठंडी हवा मदीने की, ठंडी ठंडी हवा मदीने की, ठंडी ठंडी हवा मदीने की, ठंडी ठंडी हवा, ठंडी ठंडी हवा, ठंडी ठंडी हवा मदीने की, मगे मग के फजा मदीने की, मगे मग के फजा मदीने की, आरज़ू है खुदा मदीने की, आरज़ू है खुदा, आरज़ू है खुदा, आरज़ू है खुदा मदीने की, मुझको गलियां दिखा मदीने की, मुझको गलियां दिखा मदीने की, छाओ तो घर जगह की ठंडी है, ठंडी है, छाओ तो घर जगह, छाओ तो घर जगह की, छाओ तो घर जगह की ठंडी है, धूप भी बाबा मदीने की, धूप भी बाबा मदीने की, धूप भी बाबा मदीने की, जाके आता रे फिर मदीने में, जाके आता, जाके आता, जाके आता रे फिर मदीने में, रहमतें लौटना मदीने में, रहमतें लौटना मदीने की, जाके आता फिर मदीने में, जाके आता, जाके आता, जाके आता फिर मदीने में, रहमतें लौटना मदीने की, रहमतें लौटना मदीने की, जाके आता फिर मदीने में, जाके आता, जाके आता, जाके आता, जाके आता फिर मदीने में, रहमतें लौटना मदीने की,
मते लूटना मदीने की ठंडी ठंडी हवा मदीने की ठंडी ठंडी हवा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की चलता हूँ मैं भी काफिले वालों को जरा मिलने तो बस मुझे भी इजाजत रसूल की ठंडी ठंडी हवा मदीने की मदीने की ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी हवा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की मेरी उल्फत मदीने से यूं ही लगी मेरे आका का रोज़ा मदीने में गए ठंडी ठंडी हवा मदीने की मदीने की ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी हवा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की तबा मुझे सरकार मदीना दे दो ले चले मुझको जो तबा वो सफीना दे दो याद तबा में तड़पने का करीना दे दो चश्मे तरसू से जिगर शाग मदीना दे दो ठंडी ठंडी हवा मदीने की मदीने की ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी हवा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की सफर हमारा भी सरकार मदीने का इज़्न मिल जाए गर मदीने का काम बढ़ जाएगा कमीने का मेरा दिल और मेरी जान मदीने वाले तुझ पे सो जान से कुर्बान मदीने वाले ठंडी ठंडी हवा मदीने की मदीने की ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी गवा ठंडी ठंडी हवा मदीने की मगी मग की फजा मदीने की मगी मग की फजा मदीने की मदीना मदीना हमारा मदीना हमें जानो दिल से गे प्यारा मदीना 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 हमारा मदीना हमें जानो दिल से गे प्यारा मदीना सुहाना सुहाना दिलारा मदीना गरा शिकी आंखों का तारा मदीना खुशा झूमता जा रहा है सफीना पहुँच जाएंगे इंशाअल्लाह मदीना खुदा अगर क़यामत में फरमाए मांगो लगाएंगे दीवाने नारा मदीना
ठंडी हवा मदीने की ठंडी ठंडी हवा ठंडी ठंडी हवा ठंडी ठंडी हवा मदीने की मांग के फजा मदीने की मांग के फजा मदीने की मदीने के जलवों की कुर्बानी जाओ खुदा ने कैसा सवारा मदीना मदीने के जलवों के कुर्बानी जाओ खुदा ने कैसा सवारा मदीना वहाँ प्यारा काबा यहाँ सब्ज़ गुंबद वहाँ प्यारा काबा यहाँ सब्ज़ गुंबद वहाँ प्यारा काबा यहाँ सब्ज़ गुंबद वो कैसा गे प्यारा मदीना एक रोज़ी होगा जाना सरकार की गली में होगा वही ठिकाना सरकार की गली में एक रोज़ी होगा जाना सरकार की गली में होगा वही ठिकाना सरकार की गली में लपन नबी के नाते दिल में नबी की यादें लपन नबी के नाते दिल में नबी की यादें लपन नबी के नाते दिल में नबी की यादें जाना तो ऐसे जाना सरकार की गली में एक गोपा से कुछ नहीं गए लेकिन ये देखे लेगा एक दिन मुझे जमाना सरकार की गली में समझेंगे समझेंगे उनकी करम नवाजी जिस दिन हुए रवाना सरकार की गली में जिस दिन हुए रवाना सरकार की गली में जिस दिन हुए रवाना सरकार की गली में जिस दिन का हुस्न क्या कहना सबसे गुंबद का हुस्न क्या कहना जालिया दिल खुशा मदीने के जालिया दिल खुशा खुशा मदीने के मांग की फजा मदीने की। माशाल्लाह प्रोग्राम का वक्त भी इख्तिताम की तरफ जा रहा है माशाल्लाह मदीना मदीना हो गया माहौल बन गया ज़बरदस्त। एक अमीर माविया रदी अल्लाह तआला की मनक़ब शामिल करेंगे और इसी के साथ ही हम अपने प्रोग्राम को भी इख्तिताम करेंगे। अल्लाह पाक की बारगाह में दुआ है कि अल्लाह पाक हमारे आज के प्रोग्राम को अपनी बारगाह में कबूलियत का दर्जा अता फरमाए और जिस अंदाज से हमारे पीर व मुर्शिद हमारे अमीर सुन्नत चाहते हैं उस अंदाज से हमें परफॉर्म करने की मदनी चैनल चलाने की तौफीक अता फरमाए। आमीन बिजाह नबी अमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मनक़बत अमीर माविया रदी अल्लाह तआला अन्हु। आप पढ़ें। मुआविया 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 मुसल्लम सुबूत गए फजीलत मुआविया आया के दिल की तरह फजीलत मुआविया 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 मुआविया। बच्चों का मदनी चैनल